प्रेमदास जी महाराज, रामवल्लभ जी महाराज, सब संतों रे चरणों में बारंबार प्रणाम। विराजमान सभी राम स्नेही बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर आज श्री रामदेव जी महात्मा आप श्री रे घर बहुत ही सुंदर जो सत्संग रो आयोजन रख्यो गयो है। आज ई सत्संग रो कारण अभी पूज्य बापू जी बतायो आपने। वे साथ ही में पूज्य रानाबाई जी महाराज री सवामणि रे उपलक्ष्य में ये सत्संग हो रियो है। सज्जनों, रानाबाई मारवाड़ क्षेत्र रा ही नहीं, पूरी भारतवर्ष रा एक महान सम्राट और पूजनीय महात्मा विया, साध्वी माता विया। पूज्य रानाबाई जी री पर्ची अपने पड़ोस में ही पालनपुर गांव में भक्ति करी पूज्य सुख सारण जी महाराज अपनी भक्तमाल में पूज्य रानाबाई जी री पर्ची लिखी है। पूज्य रानाबाई जी री पर्ची बहुत लंबी चौड़ी है, बहुत सारगर्भित है। और वास्तव में पूज्य रानाबाई जी महाराज री पर्ची ने कोई पढ़े, सुणे और अपने जीवन में अपनावे तो चारों वेदां रो जो सार है, सब ग्रंथां रो जो सार है, वो पूज्य रानाबाई जी री पर्ची में है। तो समय रे अभाव रे कारण सूं पर्ची बांचां ना पूरी, पर विस्तार पूर्वक, विस्तार तो बहुत लंबो चौड़ो है, पर संक्षिप्त विस्तार रे साथ में आपां ये पर्ची सुणांला। तो प्रथम में सुख सारण जी महाराज फरमावे, सतगुरु विराज शीश पे, हिरदे बसो हरि नाम। राना री पर्ची कहूँ, कर संतों सूं प्रणाम। राना की पर्ची कहूँ, कर संतां सूं प्रणाम। बाई में गुण बहुत है, मैं मेरे अनुमान। गांठ बांध जो जस हुए, तो ही लीजो मान। बोलो सतगुरु जी महाराज की। पर्ची जी रे प्रारंभ में सुख सारण जी महाराज फरमावे, सतगुरु बिराजो शीश पे, हृदय बसो हरि नाम, राना री पर्ची कहूँ, कर संतों सूं प्रणाम। पर्ची जी रे प्रारंभ में सर्वप्रथम सतगुरुदेव भगवान ने, रामजी महाराज ने और तीनों काल रा जो भूत, भविष्य और वर्तमान तीनों काल रा संत महापुरुषां ने प्रणाम करिया। कोई भी संत महात्मा वाणी जी भी लिखी और अनुभव वाणी लिखी तो प्रथम ही मंगलाचरण लिखियो। जैसे दरियाव जी महाराज री वाणी जी री प्रथम साखी ये है कि नमो नमो हरि गुरु नमो, नमो नमो सब संत, जन दरियाव वंदन करे, नमो नमो भगवंत। रामदास जी महाराज ने प्रथम में नमस्कार करिया है, प्रणाम करिया है। नमो राम गुरुदेव जी, जन त्रिकाल के वंद, विघ्न हरण मंगल करण रामदास आनंद। प्रथम में सतगुरुदेव भगवान ने प्रणाम करिया, रामजी महाराज ने प्रणाम करिया और तीनों काल रे संतों ने प्रणाम करिया। कबीर दंडवत गुरु गोविंद को, वंदूं अविजन सोई, पहले भए प्रणाम तिनेर, नमो जो आगे। तो के बाई में गुण बहुत है, मैं मेरे अनुमान, गांठ बांध जो जस हुवे तो ही लीजो मान। सुख सारण जी महाराज फरमावे, राना बाई जी रे गुणां रो तो महिमा मैं नहीं कर सकूं, बाई जी में बहुत गुण है और मैं मेरे अनुमान ये पर्ची कह रियो हूँ। इमें गांठ बांध कोई घटत बढ़त वे तो भी आप मान लीजो। मरुधर देश गांव हरनावा, जां बाई राना की धामा, जिनकी पर्ची नीका गाऊं, कानां सुणी सो वरण सुणाऊं। रूठ्यो राज दूर ते आए, पसगर बहुत कहा नहीं माए। देख उधान लिया जां वासा, सांझ पड़ी लागी जण प्यासा। हरि स्वामी को भेख बणायो, धाबियो को आण बतलायो। नाम पिता रो जालम जाट और धावण जात विभा को ठाट। मरुधर देश मारवाड़ में हरनावे गांव में राना बाई जी महाराज रो अवतार। राना बाई जी रे दादाजी रो नाम हो हरजी राम जी, समझ्या? हरजी राम जी नाम हो और आप पोकरण सूं आया। कोई राजा रे और आपरे विवाद वेगो हो और बी समय काल रो भी थोड़ो जमानो हो, तो बी कारण सूं हरजी राम जी अपने दो पुत्रों रे साथ में, दो पुत्र हा, एक रो नाम हो बड़ा रो कान्हा जी और छोटा हा बेरो हो धूणा जी। तो बे पुत्रां रे साथ में आप इधर कियो कि भाई मध्य प्रदेश मंदसौर री तरफ आपां जावां, पर बीच रस्ते में बड़ो गांव आयो कोई और पास में कुओ हो, तो कुआ में जल भी काफी हो और एक पास में बाग बगीचो लगियोड़ो हो। तो हरजी राम जी बुठे ही अपना दोनों पुत्रां रे साथ में और भी गांव रा काफी लोग बेरे साथ में बुठे आप बिराज गया। तो कहे समय अनुसार कान्हा जी नाथ संप्रदाय रा संत बण्या। कान्हा जी जो हा, हरजी राम जी रे बड़ा बच्चा जो हा, वे नाथ संप्रदाय सूं दीक्षित हुआ। और छोटा हा, बेरो नाम हो धूणा जी। समझ गया ना? धूणा जी फिर ये धूण गोत्र आगे चली। कहने की भी धूण, राणा बाई रो अवतार जाट कुल में धूण परिवार में लिया। तो धूणा जी रे तीन बच्चियां ही, जिमूं छोटा राणा बाई हा और एक भगवाना राम जी नाम रा पुत्र हा, समझ्या ना? तो अरनावो फिर आप हरजी राम जी रो ही बसायोड़ो। और फिर के उन्हीं आय बसायो खेड़ो, ज्यांसूं देत रहे एक नेड़ो, बड़ो सरोवर गेछो लाओ, जहां नरतन को आव जाओ, बस्ती दूर देत बे भारी, और चल नहीं सके पंथ नर नारी। मेरे पास में ही, अरनावा रे पास में ही एक बड़ो दैत्य रहतो हो, गेछोलाव नाम रे तालाब रे पास में, जो जीव बड़ो उत्पाती हो, बहुत समय तो उत्पात करतो हो। और के सजनो, राणा बाई जी रो जो परिवार हो, वो पुराने समय से ही संत महापुरुषों ने मानने वालो और सदगृहस्थी हा सब, क्योंकि संत तो आता ही है। जद राणा बाई जी रे जो बड़ा पिताजी हा कान्हा जी, वे नाथ संप्रदाय में दीक्षित हुआ, तो संतां रो पदार्पण वेतो ही रहतो हो। एक समय अरनावा में पूज्य खोजी जी महाराज पधारे। खोजी जी महाराज रो जन्म स्थान पालड़ी, जो डेगाना रे पास में पालड़ी में आपरो अवतार वियो। खोजी जी महाराज बहुत बड़े सुरत शब्द रा योगी संत हा। तो राणा बाई जी बचपन सूं ही बहुत आस्तिक और धार्मिक प्रवृत्ति रा, बाल्यकाल सूं राम भजन करता हा, सत्संग रो बड़ो चाव हो, संत आता तो प्रणाम नमस्कार करता हा। तो समय पाई और खोजी जी महाराज री सत्संग मिली और खोजी जी महाराज कनूं नाम दीक्षा ले और नाम री साधना शुरू करी राणा बाई जी। और बचपन हो तो बचपन में ही श्वासों श्वास विधिवत नाम रो स्मरण करने लागा। तो सजनो, बचपन में जो राम जी रो भजन करे विधिवत, तो बी समय शरीर में शक्ति भी ज्यादा। एक तो अठूं 2 किलोमीटर एक बूढ़ा आदमी ने कहे कि भाई, एक बूढ़े आदमी ने एक बालक ने रवाना करे तो जल्दी कुण पहुंचे? जल्दी तो बालक पहुंचे है। तो बाली अवस्था में राम भक्ति रो बड़ो भारी प्रभाव बतायो है। महात्मा तो इतो लिख्यो है कि बालपणे भक्ति करे, जग सूं रहत निराश, तीर्थ भी आशा करे, कद आवे हरि का दास। तो श्वासो श्वास नाम स्मरण करता करता ये सर्वप्रथम नाम लियो जावे जिब्या रे द्वारा, राम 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 या श्वास रे द्वारा। तो ये मुख रे द्वारा नाम जप्यो तो कंठ कमल में नाम पहुंचे। कंठ कमल रे बाद में वे विया करे मध्य कमल, मध्य कमल रे बाद में हृदय कमल, हृदय कमल रे बाद में नाम नाभि कमल में पहुंच्यो। केवे सजनो, जद विधिवती नाम रो स्मरण करता करता हृदय कमल में साधक छेके, तो फरमायो वाणी में एक नाभि ये, जब ये नाम हृदय गयो, भयो पापां को नाश, जैसी चिनगी आग री पड़ी पुराणे घास। हृदय कमल में नाम पहुंचे, जद एक जन्म नहीं अनंत जन्मों रा पाप एक क्षण में नष्ट हो जावे। जैसे बड़ो कोई घास रहे और बी घास में एक भी अग्नि री तिनकलो पड़ जावे तो भी पूरा घास ने जलाई और राख रो ढेर कर दे। नाभि कमल में नाम पहुंचे, बेरा कई छेनाण है कि नाभि परचे उपजे, मिट जाए सभी विवाद और किरणा छूटे प्रेम की, देखे अगम अगाध। ये दरियाव जी महाराज री वाणी जी में आयो। नाम नाभि कमल में पहुंचे, वे संतों रा ये सेनाण है कि वाद विवाद, राग द्वेष, कलह, कल्पना, ईर्ष्या, ये सबसे ऊपर उठ जावे और नाम में ही मस्त रिया करे। राणा बाई बहुत कम अवस्था में बहुत उच्च स्थिति प्राप्त कर ली ही। अब धीरे धीरे समय भी बड़ा आया तो शादी री समय वी तो माता पिता सोचे और कहे राना ने कि राना, अब तू बड़ी वेगी है के थारी शादी कर दां। तो सज्जनो, राना बाई तो बहुत कम अवस्था में ही नाम री उच्च स्थिति में पहुंचगा, तो बिने जगत रा रंग ढंग अच्छा नी लगता। तो अपने पिता ने राना बाई जी काई बोले? यूं सुण बोली राना बाई, जे परणूं तो राम दुहाई। हे पिता, मैं जे शादी करूं, ये राम जी री सौगंध, मैं विवाह न करूं, राम दुहाई। पिताजी बोले, हे बेटा, हाँ, पिता केवे आ होवे नहीं होई, पिता केवे आ होवे नहीं होई, कन्या कंवारी सुणी नहीं होई, कन्या कंवारी सुणी नहीं। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पिता केवे आ होवे नहीं होई, और कन्या कंवारी सुणी नहीं होई। ये थोड़ी हो सके कि घर में बच्ची कंवारी रह जावे। बोली राना बाई जी, राना केवे राम वर मेरा, राना केवे राम वर मेरा, सतगुरु मेट्या सब उलझेरा, सतगुरु मेट्या सब उलझेरा। अखंड सुहाग अमर वर पाया, अखंड सुहाग अमर वर पाया, तेज पुंज की विनती काया, तेज पुंज की विनती। मल मूत्र तो वर नहीं भावे, मल मूत्र तो वर नहीं भावे, मृत्यु मरे कुण राम केवावे, मृत्यु मरे कुण राम। हाँ, सदा संजीवन मरे नी माया, सदा संजीवन मरे नी माया, मर मर जाई जगे वर वाया, मर मर जाई जगे वर। हाँ, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो राम जी महाराज की। बोलिए भक्त शिरोमणि राणाबाई जी महाराज की। पिताजी बोले कि पिता कहे ये होवे ना होई, और कन्या कंवारी सुणी ना कोई। ये सुणी नहीं आ के घर में कन्या कंवारी कैसे रहे। राणाबाई बोले कि राणा कहे राम वर मेरा, और सतगुरु मेट्या सब उलझेरा। राणाबाई जी कहे, मैं मन वच कर्म सूं केवल परमात्मा ने ही अपने पति रूप में स्वीकार करिया था। तो परमात्मा ने पति रूप में स्वीकार करिया रे बाद में और कोई वर रे साथ में शादी करूं तो ये व्यभिचार हो जावे। दरियाव जी महाराज लिख्यो कि दरिया पतिव्रत राम से, दूजा सब व्यभिचार, दूजा देखे भीर सम घड़नहार भरतार। जैसे पतिव्रता नारी दूसरा पुरुष ने अपने भाई री तरह, दूजा देखे भीर सम, भाई रे समान देखे, ऐसे ही पिताजी मने संसार रा जो भी लोग बाग है, वो बहन भाई री तरह देख रिया है, तो मैं कोई ने पति रूप में स्वीकार करूं नहीं। अखंड सुहाग अमर वर पाया, तेज पुंज की जिनकी काया। ये परमात्मा री ऐसी काया नहीं है, मल मूत्र रो शरीर नहीं है, वो तो तेज पुंज रो शरीर है। मल मूत्र को मोय नहीं भावे, और मुर्दो मरे कुण रांड कहावे। देखो सज्जनों, ऐसा महापुरुषां ने बारंबार प्रणाम है जो बाल्यकाल में ही भजन साधन रे द्वारा इतनी बड़ी उच्च स्थिति में पहुंच गया। सज्जनों बताओ, और ई स्थिति में पहुंचेड़ा जो संत महापुरुष हुया करे, वे स्वयं भगवान रे स्वरूप हुया करे। वे संतों प्रणाम करणो, भगवान ने प्रणाम वे जावे सज्जनों, वे महापुरुषां री जयकार करणो, भगवान री जयकार स्वतः वे जाया करे, क्योंकि बे में और राम जी में कोई प्रकार रो भी अंतर नहीं रहे, कोई प्रकार रो फर्क नहीं रहे। सदा सजीवन मरे नहीं मारिया, मर मर जाय जग के वर वारिया। खोजी सतगुरु खोज बताया, राम नाम का परिचय पाया। ये बात बनी कैसे कि सतगुरु खोजी जी महाराज की कृपा हुई। सज्जनों, संत जो परंपरा है, ये आदि अनादि काल सूं गुरु और शिष्य री परंपरा। गुरु महाराज के द्वारा शिष्य नाम ले और प्रेम पूर्वक, भाव पूर्वक गुरु ने गोविंद रूप मान और बी नाम रो स्मरण करे, तो बी शिष्य री भक्ति उत्तरोत्तर बढ़ती जाया करे। समझ गा? ये गुरु परंपरा है। और महात्मा कबीर साहब लिखियो, आज सूं इतने वर्षों पहला कि गुरु बिन माला फेरते, गुरु बिन देते दान, सो तो दान हराम है, चाहे बांचो वेद। गुरु महाराज री बड़ी विशेषता है। गुरु महाराज री कृपा भक्ति में बहुत, बहुत, बहुत सहयोग करिया करे सज्जनों। के सुखराम मेहर सतगुरु की, प्रेम उमंग घट आवे, इस विधि नाम नय अंचर जागे और हंस आद घर जावे। सतगुरु महाराज री मेहर और गुरु महाराज री कृपा, गुरु सतगुरु भगवान री कृपा तो इतनी भारी बनिया करे सज्जनों कि सतगुरु रे पास में बा योग्यता रिया करे कि बिना ही करणी शिष्य में नाम, शिष्य रे घट में नाम री जागृति पैदा कर दिया। जैसे कोई बहुत धनाढ्य आदमी है, जैसे मुकेश अंबानी है, बीरे पास में इतो सारो धन है, बीरे पगां में यदि कोई पड़गो है गरीब आदमी, के महाराज मने लखपति बनाओ, तो मुकेश अंबानी ने बी गरीब ने लखपति बनाता कोई देर थोड़ी लागे, क्योंकि बीरे पास में धन रो अथाह खजानो, 1 मिनट में यदि बीरो मन वियो है तो वो गरीब ने कद लखपति बना दे, 1 मिनट लागे सज्जनों। सतगुरु कृपा इतनी भारी विया करे कि सच्चे सतगुरु री दृष्टि जे कोई शिष्य माथे पड़ गई है सज्जनों, तो बी शिष्य रो बेड़ो पार है। नाम लेवा री संतां री तो इतनी महिमा गाई कि लाखों लेखे पुन करे, सो तो जासी खूट, किशन दास निज संत का एक ही ग्रास अखूट। दरियाव जी महाराज जैसा सतपुरुष, दादू जी कबीर साहब, राणाबाई जी महाराज जैसा महापुरुष तो कोई रे घरे भोजन रो एक ग्रास भी लियो तो सज्जनों बेरा बेड़ा पार हो जाए। इतनी नांव में ताकत है, इतनी सतगुरु री कृपा में ताकत है। राम उजाळा सब जग सूझे, गैली दुनिया फिर फिर बूझे, घट में राम झिलामिल जागी, आ दुनिया फिरे देव रा भागी। अरे वो परमात्मा बाहर है नी सज्जनों, परमात्मा तो घट रे भीतर है। महात्मा लिख्यो है, हेली म्हारी बायर भटको कांई, थारे सब सुख है घट मांई। हेली म्हारी घट रा ज्ञान विचारो, थारे कुण है बोलणहारो। हेली ज्यांरी करो नी ओळखाई, थारो जन्म मरण मिट जाई। सतगुरु जी महाराज की। सज्जनों, घट में राम झिलामिल जागी, दुनिया फिरे देव रा भागी। 68 तीर्थ सब ही न्हाया, और जद सतगुरु के शरणे आया। 68 तीर्थ तो बी दिन ही न्हाय लिया, जिण दिन सतगुरु देव भगवान मिलिया। 68 तीर्थां में जो फल नहीं मिले सज्जनों। कबीर साहब तो लिख्यो, तीर्थ गया ते एक फल, संत मिलिया फल चार, सतगुरु मिलिया अनंत है, कह कबीर विचार। तीर्थ में एक फल मिले, किस्यो फल? के मानसिक उचांट वे तो तीर्थ में जाणो, न्हाणो और बी पावन भूमि ने दर्शन करणो, मानसिक शांति मिल जावे। और संत मिलण सूं चार फल मिले है सज्जनों। चार फल किसा? काम, धर्म, अर्थ और मोक्ष। ये चार फल सतगुरु शरणागत सूं मिल जावे। और सतगुरु मिल जावे जद तो पूछो ही क्यों। सतगुरु मिलिया अनंत फल, कहे कबीर विचार। सज्जनों, दादू वाणी में प्रसंग आवे, सतगुरु री कित्ती महिमा है, संत शरण री कित्ती महिमा है। एक गांव रा दो मित्र, एक रो नाम तो नागर जी, नागर जी तो हिंदू हा, और निम्बाज जी मुस्लिम हा, मित्र हा। एक दिन विचार करे, नागर जी बोले कि निम्बाज, म्हारे अरब देश में मक्का मदीना नहीं गियोड़ो हूँ मैं कदे, तो मने मक्का मदीने जाणो है। ठीक। तो नागर जी बोले मने मक्का मदीना जाणो है, तो निम्बाज जी बोले मने काशी विश्वनाथ रा दर्शन। किधर जाणो है? काशी, जो भगवान शिव री नगरी। तो कियो चालो, आपणे बच्चा बड़ा वेगा है और बच्चा काम काज संभाले, आपां ऐसे करो, साज सामान साथ ले तीर्थां में चालो। तो तीर्थां में गया तो कहे सज्जनों, एक रात्रि एक तालाब रे किनारे विश्राम करियो, जठे दादू दयाल जी बिराजिया हा, दादू दयाल महाराज। भोजन पकाय आराम कर लियो। प्रभात री 3-4 बजी ही, गहरी नींद में नागर जी और निम्बाज जी सूता हा। बी समय दादू जी महाराज ये पद बोलियो, बटाऊ बीरा चलणो आज की काल। समझर देख कहीं सुख सोवे रे मन राम संभाल। जैसे तरवर बाट बसेरा पक्षी बैठे आई, ऐसे ही सब हाट पसारा आप आप को जाय। तन नहीं तेरा, कोई नहीं तेरा सजन संगाती, क्यों खोवे मन मूल। इस संसार ने ऐसे समझो ज्यों सेमल को फूल। तन नहीं तेरा, धन नहीं तेरा, फिर क्यों रह्यो यहाँ लाग। दादू हरि बिन क्या सुख सोवे, देखो नी उठ जाग। एक वाणी रो पद सुणियो नागर जी और निम्बाज जी, निद्रा जागी और सज्जनों एक पद सुणणा हूँ बैरागी वेगो बेने। और नागर जी निम्बाज जी केवे कि अब मक्का मदीना और काशी कोई दूजा ही जाए, अपने तो काशी और मक्का जो भी है अपन अठे मिल गया। दादू जी महाराज रे चरणों में गिर पड़िया, नाम उपदेश लियो, पलटू तीर्थ को चले, बीच में मिलगा संत, एक मुक्ति ने खोजता और मुक्ति मिली है अनंत। नागर जी और निम्बाज जी भक्ति करी और दादू जी महाराज रा 52 उजियागर चेला मूं नम्मा चेला विया नागर जी और निम्बाज जी। देखो सज्जनों, जो तीर्थों में फल नहीं मिले वो फल आप भावपूर्वक सत्संग सुणो, बी सत्संग में मिल जाए। समझ गए? जो फल तीर्थों में नहीं मिले वो फल कोई अच्छे संतों रे पास में बैठ और 1-2 घंटे यदि ज्ञान चर्चा भी आपां करां तो वो आपां ने फल मिल जाए। इतनी सत्संग ने बड़ी बताई है, इतनी संत समागम ने बड़ी बताई है। जद ही तो रानाबाई जी फरमायो कि 68 तीर्थ सब ही नाया और जब सतगुरु के शरणे आया। घट में राम जिला मिल जागी, दुनिया फिरे देवरा भागी। कथा कीर्तन सब तज कर लीना और आन त्याग सिमरण लव लीना। राम रटियो जद सुखमणा जागी और सहस्र धारा झरने लागी। राम जी रो भजन करियो जद केवे सुखमण जागी। सुखमणा में जद नाव पहुंचे, श्वास व्हिया करे सज्जनों। जैसे ये तो है पिंगला और ये है इला, और इला पिंगला दोनों स्वर जठे मिले है तो एक छोटो छिद्र है, बिने क्या करे सुखमणा। साधन जद करता करता बी सुखमणा रो रस मिले, सुखमणा रो पैर आवे, बी समय यदि एक भी विधिवत नाम लियो जावे तो करोड़ों गुणा वो नाम फल कर दे सके। एक नाम और बीरे बदले में अनेक करोड़ों नाम भी एक नाम रा बन जावे, इतो लाभ मिल जावे सज्जनों। और ये विधि सरलता हाथ नहीं आवे, सच्चे सदगुरु रे द्वारा और विधिवत नाम स्मरण करे बिने आता है। और जो कोई तंबाकू खावे, समझ, तंबाकू कोई खावे, तंबाकू खाने वालो कदे भी मुक्ति ने प्राप्त नहीं कर सकतो। क्योंकि तंबाकू खावे तो सुखमणा जो नाड़ी है वो रुक जाया करे, सुखमणा रो छिद्र, ये संतों री वाणी में आ जाए। खू नाम खून, तमा नाम गाय और 100 बार सौगंध जो इसको खाए। तो लिखे, राम रटियो जद सुखमणा जागी, सहस्र धारा झरने लागी। राम ही अनहद का घन घोरा, घटा घुंघरू का ठम ठोरा। राम ही सांस चढ़ियो गरणाटे, राम ही उल्टियो पिछम घाटे। अब ये जो रस्तो है, यो पूर्व रो रस्तो है। ये साधना री बहुत बड़ी बात है, ऐसे पतो नहीं चले। कंठ कमल, नहीं, कंठ कमल, कंठ कमल रे बाद में ये हृदय कमल, ये नाभि कमल, ये ब्रह्म कमल, ये गुदा कमल। गुदा कमल रे द्वारा ये तो पूर्व रो रस्तो है, साधन करता करता उल्टो चढ़े, इने के पश्चिम रो रस्तो। पश्चिम रे रस्ता में ये है बंकनाल। बंकनाल रे बाद में 21 गांठा व्हिया करे जो रीढ़ री हड्डी में व्हिया करे, समझ गया? 21 गांठा रे बाद में ये व्हिया करे, इने के देखो मेरुदंड। मेरुदंड रे बाद में ये व्हिया करे त्रिपुटी। संत का ने त्रिपुटी चढ़ियोड़ा संत। तो जैसे बाहरी संदेश रे द्वारा ये त्रिपुटी है, ऐसे ये नहीं पहुंच पावे ये जगह माथे, नाम साधना सूं पहुंच। त्रिपुटी रे बाद में ये है दसवों द्वार। इस क्षेत्र में दाता गुलाबदास जी महाराज एक ऐसा संत हा ज्यांरो शरीर दसवें द्वार द्वारा छूटो। रैण धाम में दरियाव जी महाराज रे सन्मुख बैठ और दाता श्री गुलाबदास जी महाराज दसवें द्वार रे द्वारा शरीर छोड़ियो। दसवें द्वार में जैसे ही जीव ये काया प्रवेश, क्योंकि नौ दरवाजा, दसवां ही गंध है, दसों दरवाजा गंध है, सो गंधम गंधा, उत्तम राम जी रो नाम है, बिसरे सो अंधा। 10 दरवाजा छेक ले, वो वापिस जन्म मरण में नहीं आवे, बिने ये वापिस काया नहीं मिले। दसवें द्वार रे बाद में ऊपर व्हिया करे भंवर गुफा, भंवर गुफा रे बाद में व्हिया करे सिद्धशिला, और सिद्धशिला रे ऊपर व्हिया करे जिने क्रिया करे, ब्रह्मलोक। ब्रह्मलोक रे ऊपर व्हिया करे परब्रह्म परमात्मा रो लोक। समझ गया? पर ये बात संतों री वाणी रे द्वारा पढ़ी सुनी जरूर हाँ, पर ये अनुभूति कैसे वे कि ये अनुभूति तो सज्जनों बड़ी कठिन है। निस दिन जोर भजन हम कीना, वर्ष 18 ताई पाइन पत्थर पर आसन मेरा, रात नींद लीवी नाही। 18 वर्ष तक सुखराम जी महाराज एक सिले माथे बैठ भक्ति करी, फिर भी त्रिकुटी में पहुंच्या रे बाद में बिने आगे रो मार्ग नहीं मिलियो, तो आगे रो मार्ग नहीं मिलियो। जब बिने बिरमदास जी महाराज मिलिया हा, तो सच्चा सतगुरु मिल जावे, ई विधि कोई भजन करड़ावे तो सतलोक में पहुंचे सज्जनों। खाली कहणा हूं सतलोक में नहीं पहुंचे, मैं कह रियो हूं सतलोक में पहुंच गया तो कैसे पहुंच गया? अभी नाम तो मुख रे द्वारा लावां, इतरू विधि ये बहुत टेढ़ी है। एक जन्म नहीं, अनेकों जन्मों तक योगी खपिया है। इण वास्ते महात्मा लिखे, सच्चा सतगुरु मिलिया फौजी जी महाराज। तो बचपन में, बाल्यकाल में ही सज्जनों, होशियार बालक रहे, पढ़ाई करे, वो कठी अटके जण किन पूछे? समझदार होशियार कोई गुरुदेव रहे तो बिन आगे बता दे, ये आगे रो मार्ग। ऐसे ही कहे के राम रटियो जद सुखमण जागी, सेसर धारा झरने लागी। राम ही चढ़ियो सांस गरणाटे, राम ही उल्टिया पिसम घाटे, राम ही घट में नौबत बाजे, राम ही चढ़ियो त्रिकुटी छाजे, राम हमारा निज भरतारा, राम सकल का सिरजनहारा, राम ही मेरे रूं रूं माला, राम ही काटे जीव का जाला, राना राम भजन की प्यासी, यूं सुण सुण जगत करे सब हांसी। राना बाई तो राम भजन रा प्यासा हा, पर सजनो, जगत रा लोग हांसी कर रिया। क्यों, जगत रो काम है। स्वांग रूप संसार है, कछु करसी नाही, शीश महल को देख के भुक भुक मर जाई। जैसे कोई हाथी चले जण कुत्ता कैसे भौंके, ऐसे ही सजनो राना बाई जीं समय भक्ति री उच्च श्रेणी में पहुंच्या, शादी री मना कर दी, तो कहे जगत रा लोग हांसी करे। पर राना बाई कहे, राम भजन का लखे नहीं भेवा, फिर फिर पूजे देवी देवा, पूजे देव जके व्यभिचारी, राम भजे पतिव्रता नारी। धन्य है। अविनाशी वर मैं किया, हृदय रया समाय, राना के जन्मे मरे, सो वर वरे बलाय। वो परमात्मा वर ऐसो है, जीं वर ने मीराबाई प्राप्त करियो हो रविदास जी महाराज री शरणागत में, सच्चे सतगुरु बिन प्राप्त नहीं हुई। मीराबाई अपनी वाणी में लिख्यो कि मने चार जुग व्हेगा है, सतयुग में भी मैं ही, त्रेता युग में भी मैं ही। त्रेता युग में भगवान कृष्ण रा भी दर्शन करिया, भगवान राम रा, द्वापर युग में भगवान कृष्ण रा दर्शन करिया हा। जीं समय माधवी नाम री ब्राह्मणी ही, पर म्हारे उद्धार रो नाको तो जद आयो, जद कलयुग में मने सच्चा सतगुरु रविदास जी महाराज मिलिया। मीरा ने रविदास जी, राना बाई ने फौजी जी महाराज और फूली बाई ने ज्ञानी जी महाराज मिलिया हा। ये तीन समर्थ संतों री बदौलत आज भी मारवाड़ रे सजनो चारों खूंट में महापुरुषां रो नाम है और मारवाड़ री भूमि बहुत पवित्र, बहुत पवित्र सजनो ये भूमि। ये भूमि ने बारंबार प्रणाम करां हां, बारंबार नमस्कार करां हां। पंचलोकां कर है नर नारी, आ राना क्यों रहे कंवारी। अब सजनो घर में बड़ी वेगा, राना बाई शादी नी करी, शादी री मना कर दी, तो लोग पंचलोको करने लागा। सुखसारण जी महाराज लिखे, पंचलोकां कर है नर नारी, आ राना क्यों रेवे कंवारी, आ काम काज तिणको नी तोड़े, और ऊभी हाथ राम ने जोड़े। बिना कमाया आ कांई खासी, कांई राम इने रोटी दे जासी। लोग पंचलोको करे के जालम जी रे इतनी मोटी बच्ची वेगी राना बाई, अभी शादी नहीं कर रही है। पंचलोको दुनिया रो काम है। बीरो छोरो बड़ो वेगो यार, बीरी छोरी बड़ी वेगी है। ये पंचलोका में लोगां ने आनंद हो। तो लोग कहे कि आ खाई कांई, कुण कहवे? भोजायां कहे राना बाई री। बिना कमाया आ कांई खासी, राम इने रोटी दे जासी, कोई के परण मत कर फेना, फेना यानी नाटक मत कर। और जब मन मांय विचारियो राना, तो दुनिया री ये बातां सुण और राना बाई जी मन में विचार करियो कि अब मैं बैठ एकांतर जाऊं, इण दुनिया सूं लार छुड़ाऊं। यूं के जाय एकांतर बैठी और ऊंडो भंवरो जिण में बैठी, देखी सुणी किणी नहीं जाणी, सब काहूं स्यूं बैठी छानी। पिता कहवे आ कहां गई राना, ज्यांरा शब्द सुण्या नहीं काना। तो सजनो राना बाई कांई करियो कि एकांत में एक भंवरो हो बड़ो। राना बाई कयो रे, यूं तो ये घर परिवार वाला लोग हरदम पंचलोको करे, राम राम नहीं करने देवे। एक बड़ो भंवरो हो, बीं भंवरा में कांई करता कि रस पीस मेलता। पुराणी टेम में जैसे लोग तहखानो कह लो आप, तहखाना में रस पीस मेलता तो बीं बठे जाय राना बाई बैठता। और राना बाई राम राम करनो शुरू कर दियो, सांसों सांस भजन कर रिया है। पिता कहे कहां गई राना, और ज्यांरो शब्द सुण्यो नी काना, घर बार गांव में बुझवाई, यां देखी किण राना आई, लाय पाय की खोज दिखाया, दसों दिशा फिरिया नहीं पाया, कोई के सतगुरु के जाओ, मेल किसी सूं खबर मंगाओ, साध हार सब ही पछ बैठा, माता पिता कीना मन सैंठा, जो इनको सो हुवे तो हुआ, कोई एक साधुओं कुआ, कुणा खचोळा मांय संभाळे, वो गयो ऊंट घड़ा में न्याळे। कहे सजनो एकांत में जाय राना बाई बैठगा, घर रा होद नाळ न काठा तंग वेगा सजनो। अब राना बाई जठे बैठा, अब तो कोई नहीं जावे। और सांसों सांस भजन में रत राना बाई। सजनो, ऊंडो भंवरो मांय अंधारो, और देखे तो धुंध आवे कारो, जोड़ जुकर जूठा सब धंधा, और राना बाई के मन परम आनंद। रानाबाई तो नाम में रत परम आनंद री प्राप्ति कर रिया है। सज्जनों, अब भगवान री कैसी कृपा वी के जो भगवान री भक्ति करे, भगवान री भक्ति करे तो बेकी सेवा रे वास्ते ये तीनों देव भी तरसे। तीनों देव किसा? परब्रह्म परमात्मा री कोई भक्ति करे तो ब्रह्मा, विष्णु और महेश भी बेरे आगे हाजिर खड़ा रेवे सज्जनों, क्योंकि वे देवता ने भी भगवान रा भगत अति प्यारा है, भगवान रा भगत अति अच्छा लगे है। तो कृपा कैसी वी समरो सज्जनों, बी भंवारा में गायो है महात्मा वाणी में। बोलो सतगुरु जी महाराज की। नाम रो ऐसो जो प्रभाव बणियो कि बी भंवरा में भगवान स्वयं पधारिया। भगवान विष्णु गुरु महाराज खोजी जी रो रूप धारण करन पधारिया और साथ में लक्ष्मी जी आया, भोजन करायो, ठंडे पाणी री पास में झारी भरी ही। देखो सज्जनों, राम नाम में ऐसी ताकत है सज्जनों, पिया जी तेरो नाम लुभाणी रे। नाम री इतनी शक्ति है सज्जनों, के जो असंभव है, जो विचार ही नहीं करां कि ये हो सके कांई, वो कार्य हो जावे सज्जनों। बस रानाबाई जी, माता बहना सुणो म्हारी बात, और आगे बैठा जका सुणो, एणु मोटी बात है थाली, शांति राखो। बोलो राम जी महाराज की। तो कहे, हरि सतगुरु को स्वरूप बणावे, बार बार दर्शन दे जावे। भगवान खोजी जी महाराज रो रूप धारण कर भंवरा में पधारे, दर्शन देवे, प्रणाम करे और हरि कथा सुणे। कबूक चर्चा प्रसंग करही, कबूक हाथ शीश पर धरही, कबूक भगतां रो जस गावे और कबूक साध सभा जुड़ जावे। फिर भगवान रानाबाई ऊं कांई चर्चा करे है? भगवान रानाबाई ने भगतों री कथा सुणावे। जैसे अभी आप सुण रहे हैं, आप ये कांई है, ये भगतों री कथा है। भगतों री कथा बहुत रसिक हुया करे। और भक्तों री कथा कोई प्रेम और भाव रे साथ में सुणे तो सज्जनों, पामरूं पामर जीव रो भी हिरदो बदल जावे। भक्तों री कथा में इतनी ताकत है सज्जनों। मैं निवेदन करूं आपने कि जठे कठे भी भक्तों री कथा गाई जावे, जठे कठे भी भक्तमाल री चर्चा वे, तो बुठे जाणो और भक्तों री कथा ने बहुत प्रेम और भाव रे साथ में सुणनी। किसान व्यक्ति जाईजे नहीं तो अपने घर में ऐसी भक्तमाल ले आओ, फ्री समय मिले तो आप बैठो और भक्तों री कथा पढ़ो। भक्तों री कथा पढ़णा और सुणणा भक्ति उदय वे सज्जनों दिल रे अंदर। क्योंकि राणा बाईजी रे प्रसंग ये शंका दूर हो रही है कि कबहुक भक्तन को जस गावे, कबहुक साध सभा जुड़ जावे। वाह, वाह, भक्तों री महिमा तो महिमा है भाई। कब मंदिर जिगामिग ज्यूं घट माही, देव सभा जय जय कर जाई। भंवरा ने बैकुंठ जो कीनो, भगत विचल सांचो विरद दीनो। वो भंवरो कैसे वेगो कि बैकुंठ री तरह वेगो। जिका भक्तां री महिमा गाई जावे, कोई भी व्यक्ति कोई भक्तों री महिमा गावे, भक्तों री महिमा सुणे, भक्तों री जय जयकार करे, जैसे दरियाव जी महाराज की जय, ये जय बोलां तो दरियाव जी महाराज री अपने माथे कृपा वे, अपनी पुण्याई बढ़े। कोई संतां रो पद गावां हां, तो भी अपने माथे भी संतां री कृपा वे। पद गावे, साखी कहे, भजन करे भरपूर, सो पूरा सुखराम कहे, उण मुख बरसे नूर। इतनी जो ताकत विया करे। यूं नित लागी लील विलासा, भजन करत बीजा छठ मासा। 6 मास तक राणा बाई बैठा बैठा भक्ति करी ही। राच पीछ सोधत कोई भाई, एक दिना राणा को पाई। अब एक दिन जैसे आगे समय आई कि अभी खेती पाती री सामान री जरूरत पड़ी, तो राच पीछ होता कोई भाई बी भंवारा रो गेट खोलियो और गेट खोलते ही देखे कि अंदर में राणा बाई बैठा ध्यान साधन में मगन। लोग कुटुंबी दर्शन को आवे, नवी यात्रा नित जुड़ जावे। अब लोग कुटुंबी गांव रा दर्शन करने आया रे का राणा बाई 6 महीना अंदर रिवी कैसे ही, कोई ने पतो नहीं चलियो। तो लोग आया, अब लोगां रे तो और कई पूछने है। पहला ये बात पूछे कि लोग कहवे रोटी कां खाई, लोग कहे रोटी कठे जीमी। अरे भूखा थोड़ी राखे राम जी। तो राणा बाई के म्हाने राम जी जीमाई। कई राणा बाई रे राम जी कमी राखी कई? जद भी आदमी ने राम राम रो कहवे, संत संगत रो कहवे, अक्सर ये जवाब मिले कि महाराज हम तो राम राम करां, संगत करां, जण जीमां कई, अपनो काम कैसे चली? अरे मात पिता को गम नहीं, तां पिलायो खीर, तां पिलायो सीर, ए गुण थारा राम जी बकनो रच्यो शरीर। बकनो जी के माता पिता ने पतो नहीं हो, बी समय माँ रे उदर में राम जी अपनो लालन पालन करियो हो। माँ खाटो खारो चरपरो खाती, अपनी रक्षा करी कोमल काया ने, दादू जीण पहुंचाया प्राण को, उदर उदर मुख सीर, जठरा अग्नि में राख्या कोमल काया शरीर। पानी की जल बूंद से साज बनाया सांच, गरीबदास जी लिखे राखणहारा राख्या जठरा अग्नि की आंच। अरे परमात्मा तो माँ रे गर्भ री जठरा अग्नि सूं भी अपने कोमल शरीर ने बचायो। कई राम जी बारे कमी राखे? नहीं कमी राखे, क्योंकि साधक रे जोईजे ही तो है सज्जनों। साईं इतना दीजिए जामें कुटुंब समाई, मैं भी भूखो नहीं रहूं और साधु नहीं भूखो। ये कमी भगवान भगत रे कदे ही नहीं राखे, राखे ही नहीं सज्जनों, वो तो दयालु है। बाई कहे, देखो छांव भरी जल झारी, नैण निहारे सब नर नारी। बाई आव, बाई मान वचन अब मेरा, दुनिया को दर्शन दे तेरा। अब तू आज्या भंवरा बारे, और आप तीरे औरां ने तारे। अब लोग कहे कि बाई जी आप आओ भंवरा रे बार और पधारो। तन मन कर माया मोह त्यागे, तो जगत मखियालो जम कूं लागे। समझ गया? चारों तरफ भक्तां री भीड़ इकट्ठी वेबा लागी। ई प्रसंग श्रवण करणा सूं ये शंका अपनी दूर वे कि कोई भगत साचे मन सूं परमात्मा रो स्मरण करे तो बीरे भगवान कोई कमी राखे नहीं। दरियाव जी महाराज फरमायो, देखो, दरियाव जी महाराज रो भी एक प्रसंग आपने सुणाऊं कि राम नाम रे में कैसो प्रभाव है कि दरियाव जी महाराज और दरियाव जी महाराज रा 10-20 शिष्य हा, बे रैण री राम सभा में बैठ राम भजन कर रिया, सब बैठा माळा फेरता। तो रात्रि 1 बजे आकाशवाणी हुई के काळ रो जमानो आ रियो है, काळ पड़ी है। तो पहले सावधानी और सचेती कर लीजो आप। तो दरियाव जी महाराज तो बीं ने हुणी ने अणहुणी कर दी। दरियाव जी महाराज तो कियो, विधाता रो लेख वे ज्यों ले, आपां ने तो भजन करणो। पर एक कुशाल दास जी चेला हा दरियाव जी महाराज रा, बे कांई करियो के बे कियो काळ पड़ी जणी ऊपर धान इकट्ठो करणो। अन बे गांव रा अड़नो अड़ने मोल होल जो भी लाई और धान रो एक बड़ो भंडार भर लियो। आगे सजनो काळ पड़ियो, गांव रा लोग बीं समय काळ पड़ता तो वृद्ध लोगां ने पतो है कि लोग तो सजनो भूख मर जाता। एक ऐसा जमाना हा जो 300-400 बरसां पहला, या फिर लोगां ने गांव छोड़र माळवे री तरफ जाणो पड़तो। और कई लोग अपणे अठा रा माळवे गया तो वे क्यों गया? काळ री समय में गया परा। बेगा बडेरा तो गांव रा लोग गांव छोड़ जाबा लागा। जद दरियाव जी महाराज पूछे के भाई अपणे धान कितोक है? जण कियो महाराज अपणे धान रा भंडार भरिया है। दरियाव महाराज कियो अपणे तो धान रा भंडार भरिया है, गांव रा लोग गांव छोड़ जावे है, ये बात ठीक नहीं। अपणे भंडार में कुछ नहीं राखणो है और जित्ता रे जित्ती जरूरत पड़े उत्तो बीने दे दो। तो महाराज री आज्ञा ही जण जैसे एक घर में चार सदस्य, तो बेरे जित्ती आवश्यकता ही बित्तो धान बेने दे देता। ऐसे करता करता सारो धान बांट दियो। पर एक चेला जी मन में विचार करियो, रे हम तो बांट देवां, आपां कांई जीमां। तो बे एक कोठे में धान राख लियो। वा भंडारो चलतो गयो। दरियाव जी महाराज एक दिन पूछे, रे भाई, अपणो गुजारो केन चले है? जणा कुशाल दास जी कियो, महाराज, अब झूठ कांई बोलां, आपां मां कोठी राख ली छाने। अरे दरियाव जी कियो, कोठी राखी तो 2-4 दिन हज जावे रे कोठी, इत्ते दिन केन चल रियो है काम, कोठी ने बाहर लाओ। कोठी बाहर लाए फेंकी तो सजनो लक्ष्मी जी प्रगट हुआ। जैसे दरियाव जी महाराज हूं पूर्व में विया राना बाई जी, समझ्या ना? दरियाव जी महाराज हूं पहला विया राना बाई जी। पर देखो, जैसे राना बाई जी लक्ष्मी प्रगट हुई सेवा में, ऐसे ही दरियाव जी महाराज रे रैण में लक्ष्मी प्रगट होगी। पर वो हर कोई ने नहीं दिखे, एड़ा देवतुल्य जीव है, वे उच्च कोटि रा कोई साधक हुए ना, बे नहीं नजर आवे। तो दरियाव जी बातचीत करे कि आप कैसे पधारिया? तो कहे कि भगवान भेजिया के रैण में सेवा हो रही है आम जन री, और दरियाव जी महाराज जैसा महान सत्पुरुष सेवा कर रिया, तो जाओ उठे कुछ हाजिरी लगाए रहो, तो मैं अठे आई हूँ। तो दरियाव जी महाराज के मने थारी जरूरत नहीं, मैं तो वो ही जीव हूँ जो मने मेहनत हूं मिली, सहज में मिली, मैं थारी जरूरत नहीं। कोठी फेंकी बारणे, हरि राख्यो विश्वास, माया की इच्छा नहीं, ऐसे दरिया दास। कोठी बाहर फेंक दी कि मने लक्ष्मी री जरूरत नहीं, बस सहज में मिल जाए। दादू टूका सहज का, संतोषी जन खाई, मृतक भोजन गुरुमुख काहे को जीमण जाए। लूखा सूखा खाई के ठंडा पाणी पी, देख पराई चोपड़ी मत ललचावे जी। अरे आज ही भागा दौड़ रे जमाना में जठे लोग येन केन प्रकारेण धन अर्जित करणी चावे। अरे आप जद अपणे महापुरुषां रो जीवन देखो तो आपने पतो चले कि वे संत कितना संतोषी था। तो लक्ष्मी प्रगट वेगी, तो लक्ष्मी प्रगट हुयां पछे तो कांई सज्जनों कह ज्यों हो जावे, मेल माळिया ये पूरी धरती रो राजा बण जावे, लक्ष्मी जे प्रगट वेगी है तो। पर सज्जनों, दरियाव जी महाराज कियो नहीं, सहज में जो मिले वो ठीक, थोड़ो मिले उता में गुजारो हो जावे यो ठीक। आज कुण चावे सज्जनों थोड़ा में गुजारो? कोई नहीं चावे। सब अरबपति बणनी चावे, सब धनपति बणनी चावे, पर सज्जनों अपणे जीवन में संतोष राखो। संत संतोष रो संदेश विशेष ते दे रिया बाणी जी। दया धर्म रो रूंखड़ो सत सूं बधतो जाय, संतोष से फूले फले दादू अमर फल खाय। संतोषी है वही भक्ति कर सके सज्जनों। बस लक्ष्मी जी प्रगट वेगा, दरियाव जी महाराज मना कर दी कि मने थारी जरूरत नहीं। आज दरियाल जी महाराज जैसा संत अपने क्षेत्र में वियोड़ा सज्जनों, और तालनपुर में सुखसारण जी महाराज जैसा महान संत, रानाबाई जी जैसा संत, फिर भी देख लिया कि लोगों ने मालूम नहीं है कि एड़ा एड़ा संत अपने क्षेत्र में वियोड़ा। घरां में देखा तो रानाबाई जी, दरियाल जी महाराज, सुखसारण जी महाराज, रामदास जी महाराज, सुखराम जी महाराज, एड़ा संतां री तस्वीर भी लोग अपने घर में नहीं राखे। अरे कित्ते सम्राट संत विया, वेरा सुबह शाम दर्शन करना भी अपना पाप दूर हो जावे सज्जनों। पर आज तो आपां पतो नहीं किसी आन पूजा में लागा, कोई किसी देवता ने मान रिया, कोई कड़ नहीं पूजा कर रिया है। नहीं भाई, आज रामदास जी, श्यामदास जी जैसा समाधिस्थ पुरुष ही गांव में वियोड़ा है, एक ही गुरु रा शिष्य हा। मैं निवेदन करनी चाहूं कि अपने घर में दरियाल जी महाराज, रामदास जी महाराज, रानाबाई जी, ए महापुरुषां री तस्वीर वेणी, ए महापुरुषां रे सामी प्रेम भाव दीपक जोड़ो सज्जनों। मैं प्रत्यक्ष घटना देखी, जैतारण में मैं गयो, अभी कुछ दिन पहले कथा ही, जब दरियाल जी महाराज रा अवतार भी। जैतारण रा हर घर में दरियाल जी महाराज री तस्वीर है और जैतारण रा हर घर में रानाबाई जी, सुखसारण जी महाराज जैसे संतों री तस्वीर है, पर अपने क्षेत्र रा लोगों ने पता ही नहीं है। जैतारणपुर में ऐसे बड़े संत है। समझो सज्जनों, फिर भी गोठण रे आसपास को क्षेत्र आज भी संतों री सत्संग सूं ये इनमें सुधार आ रियो है और लोग संतों ने मान रिया है सज्जनों। संतों ने मानण रो अर्थ मैं ये नहीं कह रिया मत मानो, थारी मर्जी है तो मानो, पर महापुरुष जो अपना सबरा आदर्श दिया है, वे महापुरुषां ने आप जरूर सुबह शाम प्रणाम करो, जीवन में अति आनंद वे। तो कहे ऐसे राम नजदीक हैं, संतों के प्रतिपाल। राना कहे जां तां संगीर स्वर्ग मृत्यु और पाताल। तीनों लोक में भगवान भगत रा संगी। अब कई यो सज्जनों, ये प्रसंग बड़ो लंबो है तो विस्तार इन्हें नहीं कह सकां, धीरे धीरे मैं कह रही हूं आपने। एक दिना की सुणजियो बातां और पकड़ियो दैत पिता को हाथां। अभी गेछोलाव तालाब रे दूरी माथे एक प्रेत रहतो। समझ्या सज्जनों, ये जूणिया विया करे, भूत, प्रेत, पितर, यक्ष इत्यादि कई।